मु दा थने एक बात हमळाऊं। हाँ, हमळा। एक आदमी हतो। हाँ। आदमी हतो जको दीकरो कामचोर घणो हतो। हाँ। कामचोर एड़ो हतो जको खावा री हूजती, बीजो काम करवा री तो नीत ही नी हती। हाँ। कठे खेतर में काम भळावता तो खेतर में वेतो नी, कठे बकरियां लारे मेलता तो बकरियां लारे जातो नी। हाँ। कोई कहे तो कोई काम नी करतो, घरे आखो दन बैठो रहतो। हाँ। वणी से एक दन सोकरे वण आदमी मन में होसियो कि आपे अठे घरे तो घरे रहो, जो घर रा हेंग दन लड़े घणा है, न काम करणो पड़े हेंग दन। आपे एक काम करो कि आपे परा बणो महाराज, बावसी परा बणो। देखो मठ में परा जाओ। देखो हमें बावसी रे वठे मठ में गियो। बावसी रे मठ में जैन कियो, बावसी मूं थारे सेलो वणनो सावूं। तो गुरु महाराज कियो कि तो सेलो वणनो सावे? के हाँ। तो के भाई थने सेलो परो बणावो। हमें वणने सेलो बणायो। हमें वो घर बार बीजा छोड़े न ढागे भगमा वस्त्र धारण करे न वठे गियो गुरुजी रे शरण में। हमें गुरुजी रे शरण में गियो, वठे बावसी मठ। हाँ, वठे तो हमें कई साधु महात्मा आवे मोटा मोटा। हाँ, न 100-200 तो गायां दोवा दी मठ में। हवार ती वेगो उठे, 100-200 गायां दोवणी, वण गायां री सेवा करणी, सारो नोकणो, ठोणा बोरणी, पोइला नोकणा। जलसा काढणा। वठे होसियो रे मन में, घरे तो मां जेड़ो रे, घरे तो है कि घरे हेंग दन आपे हूता रहता, आखो दन बैठा रहता। हाँ, अठे बावसी रे मठ में आया हो, अठे तो करो काम ही काम है। हाँ, अतरो काम जको के हमें कीकर करो? हमें वठे मठ रो नियम एड़ो कि एक टेम बाटी खवड़ावे। हाँ, आज होंज रो खड़ाई, तो बीजोड़े दिन हवारे होंज रो खड़ाई। देखो वठे वो एक एक टक बाटी खड़ावे। हमें एक टक बाटी खड़ावे ने एक ही रोटो दिए। वणे कियो हवालड़ा आपे वेगा उठता, हवालड़ा झारो नियारो करता घरे। हाँ, 10 बजे वरे नियारी खाता, 12-1 बजे बेपारो करता, होंज रो वियाळू करता। अठे बावसी रे शरण में आया, अठे तो भूखे ठोकोणा परा। न हेंग दन अतरो काम करणो पड़तो, गायों रा पोइला नोकणा पड़ता, गायों ने वांटो भरणो पड़तो, वणा रे सारो लावणो पड़तो, वणा दोवणी पड़ती, दूध हेंग ठये करणो पड़तो, वलोणा करणा पड़ता। वणे कियो रे, हमें इयो करतो करतो के अबे तो अठे के मठ में ही मने लागे मरो परा। के भाई मोटो बावसी बणनो वस री बात थोड़ी। क्योंकि वठे धके पहला वे घणा कई 100-100 वर तपस्या रे, का 100 वर तपस्या कीधुड़ी वे न वे ही जी तो बैठा है, वणो नी मोटा मठ रा महाराज नी बणाई जाए। जो मोटो महाराज तो वे जो घणी तपस्या कीधुड़ी वे न, एवो पछे मोटा बावसी वे वे। जब भाई मोटा बावसी रो मोटो परसो वे तो मोटा बावसी केवीजे। तो वो तो हमें सेलो, वन्ने में तो जातो ही तो मोटो बावसी कोण बणावे? तो वो मोटो बावसी बणवा रे हारू तो वठे मठ में आयो तो। पण वन्ने इयां ध्यान नी कि भाई आपो करती पहला कई वरो रा आयोड़े बैठा, भाई धके वणो रो लंबर नी लागो तो आपरो लंबर कटाव लागी। हमें एक दिन वो बावसी कियो कि सेला, के हाँ, कि भाई तीन रोटा बणाव दे। तो के बावसी रोज तो 20 बणावा, आज तीन? तीन। तो के एक को आपे परो खो, एक हवारे भ्रमण करवा जाओ, जको मारो रोटो खावा ने चुईजे वठे। जको तू तीन रोटा बणा। हमें मोटा मोटा तीन रोटा बणाया। तीन रोटा बणावे ने एक तो खाधो बावसी, एक दबगायो सेले, एक रोटो होतो जको ढोकन मेलियो मैं। हमें हवार हुई, हवार हुई सेला ने कियो भाई सेला, के हालो भाई हमें जाओ कहाँ पे भ्रमण करवा जाओ। झोली झंडा हैंग कर थू। हमें धके धके तो हाले बावसी, ने लारे लारे हाले सेलो। सेलो ने बावसी खासी भों गिया वातों करता करता 12-1 बजी। 12-1 बजी बावसी ने भूख लगी। भूख लगी जरा कियो भाई सेला, बाले ना वठे नेड़े फेर में कठी पाणी बीजो है? तो के बावसी जाऊं। हमें सेलो बालवा गियो के थोड़ो अळगो एक तालाब हतो। तो के बावसी पाणी तो है, तो पाणी है के हाँ। तो के भाई मने लागोड़ी है भूख, और रोटो है तो रोटो बीजो खाई, ने पछे आपे धके जाऊं। तो के बावसी ठीक है। तो के ले भाई आ झोली, आ थारे पाड़े राखण में रोटो है, जो तू ध्यान राखजी। ने वडला हेठी बीजी, ने मु झीले ना जाड़े, के हो। हमें बावसी तो गिया झीलवा। ने वणे होसियो रे बावसी आवी, झीले करे नी। ने बावसी रोटो तो परो खाई। सेला रे पेट में कुकरिया बोले, सेलो कह रे, आपे भूखे परा मरो। बावसी करे खावा बैठा, मने परा पोत रोना तो बावसी हैंग रोटो परो दबकावी। ने आपे अठी भूखे ठोकी जो। हमें कीकर करो? तो अणे होसियो रे मन में के मारे वंटरो मुंह पर खाऊं, देखो ने कीकर वे। और जो वंडे वंटरो भाई आधो रोटो मुंह परो खाऊं, आधो रोटो बावसी रे परो राखूं। तो बावसी आवी, याद हुई बावसी ने तो ही मने आधो रोटो दई। ने नी याद हुई जो तो हैंग परो खाई। तो आधो रोटो तो के मारो है, जो के मुंह आधो तो मुंह ही खाऊं। हमें वणे मन में होशियारी कीधी। मन में होशियारी करते वो आधो रोटो होतो जको मेला पाड़े दबकाइयो। डीकरी भूख लागोड़ी। अब आधा रोटा ती तो काव वे बस। मन में आपरे भूख लागोड़ी वे न आधी बाटी खोपरी जको वरे खावा रो मन वे, वा पूरी नी खो जेड़े मन नी धापे। हमें वो पूरो रोटो वो तो के थोड़ो वरे परो खाऊं, थोड़ो वरे परो खाऊं, यूं करतो करतो वणे तो वो पूरो ही दबकाई। हमें पूरो ही दबकाई ने हमें बैठो बोलो बोलो। बोलो बोलो बैठो ने जितरे बावसी आई झीली। झीली ने बावसी आई, बावसी पूछी सेला ने, भाई रोटो? रोटो। तो के रोटो तो बावसी गुरु महाराज जाणे, मने ध्यान को। अरे के गुरु महाराज कीकर जाणे, गुरु महाराज तो झीलवा गया था। थू बैठो तो के रोटा रे पोरे तो। तो के बावसी रोटा रे पोरे तो मूं बैठो तो, पण रोटो कठीने गियो, वो गुरु महाराज जाणे। हमें कीकर करनो री? बावसी के रे, एने तो भूखे मारी अरे परा नी। मैं एने रोटा रे रखवाळे बेड़े तो मने ईज पाछो ऊंधो के बावसी गुरु महाराज जाणे, इयो कीकर जाणे गुरु महाराज? हमें बावसी थोड़ी बहुत धके धके हाले चेलो, ने लारे लारे हाले बावसी। हमें तावड़ो तपियोड़ो, बावसी ने तो भूख लागोड़ी खारी ने, चेलो तो खंडोनोड़ो, हेठो वो रोटो आखो ही खादोड़ो। हमें चेलो जी तो धके धके हाले, बावसी बापड़ा लारे लारे हाले। बावसी लारे हालते हालते माया कीधी। एक हमें मोटो जटा वाळो शेर बणायो। हमें शेर बणायो जको शेर आवे, हमें मार्ग मार्ग। मार्ग मार्ग आवे ने सेले देखी रो, हो, हो, शेर आवे रियो। आपणे परा खाई, अबे धके हो जको। एक काम करो के बावसी ने धके राखो के। बावसी ने धके राखो जको के शेर आवी जो बावसी ने माथे, मतलब वो शेर आवी, बावसी ने खाई हंगा पहला धके आली बावसी ने, बावसी ने खाई। बावसी ने खाता देखो जरा आपे परा नाम हटा दी। पण इयां मन में होसी। हमें बावसी ने की बावसी थे धके हालो। तो के भाई कोई को तो मूं हालो धके। हमें बावसी धके धके हाले ने शेर आयो थे बावसी रे पाड़े। शेर बावसी रे पाड़े आवते ने बावसी रे सरणा में पड़ियो। बावसी रे पगे लागतो ही ने जको शेर आपरे मार्ग ही टळियो। हमें वणे सेले देखी के ओ हो हो, शेर तो आई जको बावसी ने प्रणाम करन गियो। बावसी रे तो कोई नी कीधो शेर। हमें बेई हाथ जोड़न पड़ियो बावसी रे शरण में। अरे के बावसी थे तो भगवान हो के। के बावसी की भाई मूं भगवान कीकर? तो के बावसी थाने तो शेर एड़ो शेर है जको मनकों ने देखे जको मनकों ने छोड़े कोनी। थाने देखे ना बावसी थारे पगे लागो शेर। तो के थे तो भगवान हो के। तो के भाई सेला मूं भगवान हूँ के, हाँ। तो भाई आ बात तो है ठीक है। हमें इयो बतावे रो रोटो कणे खादो? तो रोटो तो बावसी गुरु महाराज जाणे। ओहो, गुरु महाराज के वो हास नी बोले, इयो तो नी बोले। हमें थोड़का धके गिया ने के नदी हाले। नदी हाले जको देखी, ओ हो हो। हमें सेले कियो रे, अण नदी में आपे पहला परा वळिया जा तो आपे भेळा परा जाऊं। हमें बावसी ने धके राखो की। बावसी ने धके राखो, बावसी ने भेळा जाता देखो, आपे नदी में पड़ो कोनी। हाँ, घोटालो। हमें वो के बावसी ने की बावसी थे वळो पहला पाणी में। बावसी की पाणी थी काऊं भड़की जी रे के, मूं थारे हाथे हूँ के। ओ हाँ के बावसी, मन तो बी आवे। हमें बावसी रे पाड़े एक हतो पसेड़ो। बावसी रे पाड़े एड़ो कई हतो, अब सादर हती, सादर। सादर हती जो बावसी पाणी रे माथे वसाई। पाणी रे माथे वसाई ने सेला ने की ले माथे आव डूड़का देवणी हालन जाइयो। अरे बावसी के डूड़का देवण कीकर हाले, आ तो सादर है, आ तो के परी जाई के पाणी में। परा मरावत है तो के। तो के थारे सेला आवणो को आवणो, तो बावसी पहला थे जाइन आवो। वण कोटी जाइन आवता वो पासा। तो के मूं सादर माथे बू नी, मूं नी बू। तो के ठीक है। हमें बावसी एक सकारो काटे ने आया। सेला ने कियो हमें के सेला ने कियो, हमें थोई बे माथे। हमें मोड़ो नी सेला ने बेड़ो, माने लेगी नदी री पेली कोटी। हमें नदी री पेली कोटी लेगी, सेलो पाछो जाइन सरणा में पड़ियो। पाछो सरणा में पड़ियो, सेला ने पूछी, हमें काऊं हूँ? तो के बावजी थे तो भगवान हो। तो के भाई मूं भगवान कीकर हूँ? तो के बावजी थे तो पाणी रे माथे परा तरो, थे तो भगवान हो के। थे खुद ही तरिया ने मनी तारियो। तो के भाई सेला वा बात तो है ठीक है, हमें इयां बताओ रोटो कणे खादो? तो के बावसी रोटो तो गुरु महाराज जाणे। ओहो, गुरु महाराज के वो इयां हास को बोले। हमें थोड़का धके गिया, दन आथमियो, दन आथमियो हमें कियो के भाई सेला, हाँ, अठीज आज विश्राम लियो, हवारे है जको जां आपे। तो के ठीक है बावसी। हमें दन आथमियो रात पड़ी, बावसी ने सेलो बई हूता। हमें सेलो तो वो खंडोनोड़ो रोटा थी, जो सेला ने तो हूता ने ऊंग पी I. हमें बावसी बापड़ा भूखा जो वणो ने आवे नी ऊंग, ऊंग आवे नी जरा बावसी काव कीधे तीन डबुलिया ठाया धूड़ रा। तीन डबुलिया ठावे, हवार वेतो री बावसी ने ऊंग आई। ऊंग आई ने बावसी ऊंगाणा वे तीन डबुलिया था धूड़ रा, जो वे तीन ही बणिया हीरो रा ढिगला। तीन हीरो रा ढिगला हुआ। तीन हीरो रा ढिगला हुआ ने हवालड़ा सेलो जागो ने देखियो। ओ हो हो हो। बावसी ने कियो बावसी, हाँ, उठा बीजू। के बाळो हो कावे। बावसी कियो, थे तो हमें देखी है। ने मूं तो के हारी रात अण ढिगलो ने देखी है। तो के हारी रात देखी है कौन? तो के बावसी एक ढिगलो, तो के बावसी हमें थोरे ने मारे वस में वाद वी। तो के भाई कियो? के बावजी वात तो वही। हाँ। तो के भाई वात वही काण हारू? काण हारू भाई? तो के बावजी ढिगला है तीन, आपे हाँ बे। बे। एक ढिगलो थारे, एक ढिगलो मारे हीरो रो। हाँ, ओ तीजोड़ा ढिगला रे हारू आपां बेर वात वी। हाँ। तो भाई कियो आपां बेर लड़ीजवा रो काम ही कोनी। हाँ। तो के कियो? तो ओ ढिगलो नी तो है थारो, हाँ। नी है मारो। नी है मारो। ओ तीजो ढिगलो है वणनो, जणे खादो रोटो। हाँ। आए के रोटो खादो वणनो? हाँ। तो के हाँ। सेलो कियो के रोटो तो के बावजी मैं ज खादो तो। रोटो तो। हाँ, के रोटो मैं खादो तो, मतलब बी ढिगला मारे आवणा सहीजे। हाँ, बी मारे आवणा। बावजी कियो के मैं हास बोलियो। हाँ। मूं थने ठेठ हवार को ई पूछ रियो जे हास नी बोलणो। हाँ। पण ये तो सीपड़ जको लेता ने ठोकणा सेला रे माथे, हेगड़ो मारियो सेला रे। हाँ। सेला ने भाई कियो थू अतरो कूड़ नी बोलियो वे तो थने अतरी मार नी पड़त। अतरी मार। हास बोलणो तो थे खादो तो परो खादो। हाँ। तो थारे अतरो कूड़ बोलवा री जरूरत कटे हती? तो देखो सा, ओ बात थने अच्छी लगी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो और भूल चूक गलती माफ करजो, छोटा भाई समझ के। धन्यवाद सा।